वर्णानामर्थसङ्घानां रसानां छन्दसामपि। मङ्गलानां च कर्तारौ वन्दे वाणी विनायकौ। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहम्। दनुजवनकृशानुज्ञानिनाम् अग्रगण्यम्। सकलगुणनिधानं वानराणामधीशम्। रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानीसहितं नमामि। गणपति अउ सरस्वती जम्मो देवी अउ देवता। देवता। गणपति अउ सरस्वती जम्मो देवी अउ देवता। देवता। राम के भजन में सबले पहिली हे नेवता। नेवता। गणपति सौंहे आहो सरस्वती मुँह अखरा। अखरा। हनुमान हर के रहिहौ श्री राम लखन के संघरा। संघरा। शिव पार्वती चढ़ के आहो नदिया, बैला के बजावत घंघरा। घंघरा। गवई गोठ म गावत हंव भैया, रामायण पोथी पतरा। रामायण पोथी पतरा। गणपति सुमिरन ध्यान में बनत सकल शुभ काज। श्री गणेश वाणी सहित ज्ञान दीजिए आज, ज्ञान दीजिए आज। बोलो गजानन स्वामी की जय। अहो मन भजो गणपति गणराज, तुमा के कलुष कटे। अहो मन भजो गणपति गणराज, तुमा के कलुष कटे। अहो मन भजो गणपति गणराज, कुमति कलुष कटे। अहो मन भजो गणपति गणराज, कुमति कलुष कटे। कुमति कलुष कटे, बिगड़े बनत बने, अरज कर जोरि महाराज, विनय कर जोरि महाराज। अहो मन भजो गणपति गणराज, कुमति कलुष कटे। अहो मन भजो गणपति गणराज, कुमति कलुष कटे। महादेव बाप पार्वती माई, जग शारदा के गुण गाई। ऋषि मुनि गाई, ऋषि मुनि गाई, ऋषि मुनि गाई, ऋषि मुनि गाई। वेद प्रेत बर भारी, गावत गावत जइसे देखावे। अरज कर जोरि महाराज, विनय कर जोरि महाराज। अहो मन भजो गणपति गणराज, कुमति कलुष कटे। अहो मन भजो गणपति गणराज, कुमति कलुष कटे। भोग लगे लड्डू कलेवा, मुसवा सवारी रिद्धि सिद्धि सेवा। रिद्धि सिद्धि सेवा, रिद्धि सिद्धि सेवा, रिद्धि सिद्धि सेवा, रिद्धि सिद्धि सेवा। चार भुजा एक दंता, गान गजानन दुर्मद हंता। अरज कर जोरी हो गणराज। विनय कर जोरी हो महाराज। आओ मन भजो गणपति गणराज, सुमति कलुष कटे। आओ मन भजो गणपति गणराज, सुमति कलुष कटे। आज सभा बिच पड़े भव सागर, बचाओ बचाओ आके गुण आगर। आके गुण आगर हो, आके गुण आगर, आके गुण आगर हो, आके गुण आगर। जब धुरी अरज पुकारे, बनाओ बनाओ हो बिगड़ी हमारे। अरज कर जोरी हो महाराज, विनय कर जोरी हो महाराज। आओ मन भजो गणपति गणराज, सुमति कलुष कटे। आओ मन भजो गणपति गणराज, सुमति कलुष कटे। सुमति कलुष कटे, बिगड़े बनत बने। अरज कर जोरी हो महाराज, विनय कर जोरी हो महाराज। आओ मन भजो गणपति गणराज, सुमति कलुष कटे। आओ मन भजो गणपति गणराज, सुमति कलुष कटे। मन भजो गणपति गणराज, सुमति कलुष कटे। आओ मन भजो गणपति गणराज, सुमति कलुष कटे। आओ मन भजो गणपति गणराज, सुमति कलुष कटे। बोलो गजानन स्वामी की जय। सियावर रामचंद्र की जय। बंदव गुरु पद कंजु, इको कम कर भैया। महामोह नर रूप हरि, बंदव गुरु पद कंज, कृपा सिंधु नर रूप हरि। महामोह तव पुंज, जासु वचन रवि कर निकर। बंदव अवध भुआल, सत्य प्रेम जेहि राम पद। बिछुड़त दीन दयाल, प्रिय तनु तिन्हेउ परिहरि। प्रणवहु पवन कुमार, खल बल पावक ज्ञान धन। जासु हृदय आगार, बसहु राम सर चाप धरि। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधारी। बरनउँ रघुवर बिमल जसु, जो दायक फल चारि। बुद्धिहीन तनु जान के, सुमरउँ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, प्रभु हरहु कलेस विकार। तुलसीदास जू के चरण में बार बार सिर नाव। गुन गावों सिया राम के, हनुमत हों सहाय। अपने अपने घरन की सब काहू को पीर। तुम्हें सब घरन की। धन्य धन्य रघुबीर। बोल सियावर रामचंद्र की जय। पावन धाम गातापार की जय। लोक महोत्सव की जय। हमन दुए झन जय बोलाथन का जी? बाकी मन ठलहा बइठे, अइसे लगथे, ये हांका उंका परे का, जय बोलाही ते डांड़ परही कि। मंच में पब्लिक नहीं हे तइसे लागथे। नहीं गा? हव। हाँ। धर्म की जय हो। दोनों हाथ उठा के बोलो, चलो, धर्म की जय हो। अधर्म का नाश हो। प्राणियों में सद्भावना हो। विश्व का कल्याण हो। गौ माता की जय। राम जन्मभूमि की जय। कृष्ण जन्मभूमि की जय। पावन जन्मभूमि की जय। अयोध्या राम लला की जय। श्री शिवाय नमस्तुभ्यं हर हर महादेव। राधे। परम सौभाग्य की बात है कि पावन धरा धाम गातापार, गातापार के पवित्र माटी में, पवित्र भूमि में इहाँ के देवी देवता मन के कृपा से शक्ति शीतला महामाई, झिटका डीह डोंगर दाई, सबके चरण वंदन करत, बुद्धि के दाता भगवान गणेश जी, स्वर के देवी माँ सरस्वती, सब कुछ देने वाले गुरुदेव भगवान भोलेनाथ, भूत भावन बजरंग बली महाराज, प्रातः स्मरणीय बाबा गोस्वामी तुलसीदास जी बाबा, करुणामयी वात्सल्यमयी ममतामयी माता मन, पिता तुल्य बुजुर्गगण, आदरणीय पढ़े लिखे नवयुवक साथी, कलाकार भाई, साथ ही साथ सम्माननीय युवा संगठन एवं समस्त ग्रामवासी, ग्राम गातापार दुर्ग, माइक वाले भाई, मंच के संचालन करने वाले मृदुभाषी, देवार परवार तीन चार बेर बोलिस, हमन तो हमन के देवारे चंद दादा। अब हम देवार ले का कम दिखत हन, नहीं का? चलो, जैसे भी है, चाहे देवार समझो, चाहे देवर समझो, आपके गांव में 2 घंटा के लिए राम कथा के अवसर हमला मिले। भले बड़े भैया 3 घंटा कहि दे, पर मैं पहिली बता दे हंव, मैं दू तीन जगह मोर कार्यक्रम है, लगातार कार्यक्रम के नाम से आपके बीच में। टीकाराम जी ल पहिली कहि दे रहेंव कि 2 से 4 में बैठूं भैया, उस समय आधा घंटा ऊंच नीच होथे। हमर मन के संगीत, हमर मन के गवई बजई ले कोई हमन बहुत प्रशिक्षित नहीं हन। भले भाई जी उद्घोषक कहि दे हे, यूट्यूब में आथे कहिके। आज के डेट में यूट्यूब में आना कोई बहादुरी बात नो है, वो तो दाढ़ी रोखत तेहू यूट्यूब में आवत। अब ते कहिबे कोनो अपन बिनौरी ल यूट्यूब में डाल दे तो बेस्ट बिनौरी होही के बर नहीं। काबर आँखी उहीचे, एती ल देखन वो मोर कोती ल देखन। अइसे देखे के लइक तो नहीं हो, फेर देख लो। पर आपके स्नेह, आपके प्रेम, मया, दुलार मिले हे तो आप मन ला ले चलत हन बालकांड दोहा क्रमांक 47। ओकर पहिली आप मन से निवेदन करत हन, हमर मन के संगीत, हमर मन के गवई बजई, कोनो प्रकार के त्रुटि होही बड़े दाई तेला क्षमा करहू, अउ नहीं क्षमा करहू तुमन जानो, नहीं। बोल लखन सिया रामचंद्र की जय। धन धन ए गांव के नर अउ नारी, तुंहर का गुन ल गांव, मोर बर दया करे भारी। मोर गांव के तरिया म भैंसा बरोबर बोजाय रहेंव, मैं भैंसा ल का कम दिखत हंव? टोटा भर म बूड़े रहेंव, चिखला म सनाय रहेंव, जोंख मन मोला दाई धरे रिहिसे बड़े बड़े, बीच तरिया म सुरतावत रहेंव, थकहा कस खड़े खड़े। उही समय म एक नगरिहा टीका भाई आइस, तरिया म बूड़े देख के मोला एक कोर्रा लगाइस, कोर्रा के मार ल खा के मैं अगिया गेंव वो, चिखला ल झटकारत दाई, गातापार डहर भागेंव वो, गातापार डहर भागेंव। आके देखेंव ए तरिया म हंसा मन सकलाय हे, सुंदर निर्मल पानी पी के दुख पीरा बिसराय हे। मन म सोचेंव ए तरिया म कोनो दिन नइ आय रहेंव, अइसन सुंदर तरिया ल छोड़ के कहाँ किरहा तरिया म बोजाय रहेंव, किरहा तरिया म बोजाय रहेंव, किरहा तरिया म बोजाय रहेंव। बड़ा भाग मानुष तन पावा, बड़े भाग से मनखे शरीर मिलथे वो बैसाखिन। Only one piece golden chance। ठीक हे, जइसे दूध ला चुरोबे साढ़ी बनही, साढ़ी ल जमोबे दही बनही, दही ल बिलोबे लेवना निकलही, लेवना ल चुरोबे घी बनही, अउ घी बने के बाद दूध बनही रमसीला। बनही वो। गन्ना पेड़ बनायो रस, रस के बनायो गुड़, अउ गुड़ से शक्कर बन गयो। पुनः गन्ना नहीं बने रे मूढ़, पुनः गन्ना नहीं बने रे मूढ़, फिर से गन्ना बनने वाला नहीं है। चलो, आओ ले चलथन, सब कोई दोनों हाथ से जोरदार स्वागत करेंगे ताली के साथ। ए हाँ, एक बार त्रेता समाही, राम गए सोमगजर पाही। हाथ उठा। ए हाँ, एक बार त्रेता समाही, राम गए सोमगजर पाही, राम गए सोमगजर पाही। संग सती जग जननी भवानी। संग सती जग जननी भवानी। पूजे ऋषि अखिलेश्वर दानी। बोल शंकर भगवान की जय। एक दिन के बात हे कका, शंकर भगवान माता पार्वती दोनों झन हिमालय पर्वत में बइठे रिहिस, कैलाश पर्वत। कैलाश के मतलब होथे बेटी हो, जिहां कई ठन हे लाश, हे नहीं? शंकर जी कहे, कई ठन हे लाश, ओला कथे कैलाश, याने शमशान घाट। सम याने बराबर, शान याने इज्जत। जहां सबका इज्जत एक बराबर हे गा मंगलू, उही हरे शमशान घाट, हे नहीं? भले तोर करा बंगला हे मौसी, कार हे, 25 ठन दुकान हे, जेसीबी हे, हार्वेस्टर हे, तेरा औकात केवल 3.5 हाथ है। मान ले जाए गांव कोनो गौटिया खतम होगे, मरय मत। मान ले जाए गांव कोनो गौटिया खतम होगे, त ओला आधा एकड़ में जेसीबी में खान के पाटही का? बोल ना वो, नहीं। ओकरो बर 3.5 हाथ। मान ले कोनो मंगइया मर गे, त ओला 1 फीट में काट कुटी खुसेर दिही। ओकरो बर 3.5 हाथ। जहां कोई दुआ भेवा नहीं रहे बेटी, वही निवास करथे मोर शंकर भगवान, शंकर भगवान, शंकर भगवान, शंकर भगवान। शमशान घाट में बइठे रहे माता पार्वती भोलेनाथ, अउ शंकर भगवान के मुंह ल देखत हे। पार्वती कथे, तोर ले सुंदर ए दुनिया में कोई नहीं हे जी। कई झन मन कथे शंकर भगवान बिलवा रिहिस, कई झन भगवान ल खसर्रा कथे, कई झन भूतेश्वर कथे। शिव जी कइसना रिहिस काकी? सत्यम शिवम। बताओ शंकर भगवान कइसना रिहिस तेन ला? कर्पूरी गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम। सदा वसंतम गिरिजारविंदे। सदा वसंतम गिरिजारविंदे। भवं भवानी सहितं नमामि। बोलो। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम। गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम। शंकर भगवान कइसे रिहिस मम्मी? कपूर कस गोरिया। आरती म जलाथो न कपूर, कपूर कस गोरिया रिहिस हे। अउ माता पार्वती ह दूध कस सफेद। कतका बेर के दूध? तुरंत दुहे वाला। अउ जतका बइठे तेन ह ना, सफेद दूध वाला नइ हे, सब जमोय वाला दिखत हे। एको झन सफेद दूध कस गोरी हे वो? तुंहर ह जमोय, हमर मन के जमोय, अब मैं ह त औंटाय वाला। कइसे? हमर दाई मन हमला 9 महीना 17 दिन ले जमोय। मोर ह 3-4 दिन एक्स्ट्रा होय तइसे लागथे। लखन सिया रामचंद्र की जय। त शिव जी कइसे रिहिस बेटी? कपूर कस, बोलो, गोरिया, बोलो गौरी गौरा की जय। अउ कोनो देवता ल किथे का गा गौरी गौरा? ओकर ले ना गोरिया कोई रिहिस हे, ना ओकर ले गोरी कोई नइ रिहिस हे। शंकर भगवान ले एक दिन बइठे माता पार्वती किस, भगवान भोलेनाथ ले कथे, सुनत हो, बोल, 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 बोल। ते मुड़ी में गंगा बहत महाराज, जटा म तोर अब्बड़ सुंदर दिखथे। माथा म चंदा बरत हू बने दिखत हे, खड़ऊ पहिरे तेहू बने दिखत हे, ये राख ल चुपरे तेहू जोरदार दिखत हे, बघवा के छाला ल पहिरे ते ना एकदम, एकदम खूबसूरत दिखत हो, पर एके ठन चीज आप ल अच्छा नइ दिखत गा। का चीज नइ दिखत पार्वती? ए मुड़ी के माला पहिरे हे ते अच्छा नइ दिखत, एला हेर के फेंक। ए मुड़ी के माला 108 ठन पहिरे हे। ने बेटी, ए 108 ठन मुड़ी के माला पहिरे हस, ए माला ल हेर के फेंक, ए अच्छा नइ दिखत हे। माता पार्वती ल भोलेनाथ कथे, पार्वती, काहे ए मुड़ी के माला काकर ए बताहूं तोला दुख होही, काकर ए? ककरो नोहय वो, ए तोर मुड़ी के माला ए, ए तोर मुड़ी के माला। पार्वती, मैं तोला अतका लाइक करथंव। कतेक लाइक? ते जब जब मरथस तब तब तोर मुड़ी के माला पहिरथंव। बेटी हो सुनो, आज तक से अइसे कोई हस्बैंड पैदा होय हे का, जेकर बाई मर गे ते अपन बाई के मुड़ी के माला पहिरे? पहिरही वो बैसाखिन? बोल। भले कहि दिही तोर बिना नइ रह सकंव पिंकी के माँ। हाय मेरे जानेमन, भले कहि दिही, भले कहि दिही, फेर हे किसी म हिम्मत ददा हो, मरे के बाद अपन पत्नी के मुड़ी के माला पहिरे? शंकर भगवान ल कथे, "हई, एके संगरा आथन, एके संगरा जाथन, एके संगरा बइठथन, एके संगरा रहिथन, त तेहा काबर अमर हस, मैं काबर मरथंव, तेला बता।" कोन डॉक्टर तोला सूजी लगाय? कोन डोंगरी कांदा खाय हस तेम ते नहीं मरस? शिव जी किथे, राम का नाम लेकर जो मर जाएंगे, अमर नाम दुनिया में कर जाएंगे। न पूछो कि मर कर किधर जाएंगे, वो जिधर भेज देंगे उधर जाएंगे, वो जिधर भेज देंगे उधर जाएंगे। मैं राम नाम के अमृत पिए हंव, अउ ते राम नाम के अमृत नहीं पिए, राम कथा ल नहीं सुने, तेकर सेती ते मरे हस। त कब मरे हंव तेल बता, कब मरे हस? अगले जनम में ते सती रहे। देख बेटी, माता पार्वती अगले जनम में का रिहिस वो? ए दीदी, ओ माईलोगिन ला कोचक तो छेम बइठे। एती ल देख भाई, मैं साफ बोलथंव, अंते तंते ल देखथे ना, त अपन आप ला मैं हाफ माइंड टाइप के महसूस करथंव। साफ बोलथंव, कम सुन, मन बुद्धि चित लगा के सुन। दिन भर में एके टाइम खा, फेर सही चीज ला खा। तीन बेर ले मुरई ल उसन के बदनाम मत हो। खाते हस तो डकार में परोसी परेशान हे, तेहू बेकार हे। नहीं, एती कहात होही रोगहा भैंसा मुही ल बोल दिस दई कहिके। तो तोला बतात हंव काकी, इती ल देखबे, look at me, eye contact लड़ेर के देखो। हाँ, सीखे उखे ते मन मत देखू, हैं? का टोनही रहिथे किथे ददा? अच्छा, कोन कोन सीखे हो, हाथ उठाओ। हर हर महादेव। देख, एती ल देख, हाँ, मोरेच कोती ल देख। अइसे भी साउथ पिक्चर के गुंडा कस दिखत हंव मैं। रमा रेड्डी हे। सियावर रामचंद्र की। बेटी हो, शंकर भगवान माता पार्वती के चर्चा चल। अगले जनम में सती रहे, सती काकर बेटी? दक्ष के बेटी। दक्ष याने हुसियार, अउ हुसियार के बेटी महा हुसियार। जेकर बाप सीधा रथे, तेकर बेटी सीधा रथे। जेकर माँ सीधा रथे, तेकर बेटा सीधा रथे। सुनो गा भइया हो, बाप असन बेटी रहिथे अउ महतारी असन बेटा रथे। कइसे काकी? ओकरे सेती पहिली के सियान मन नहीं, लड़की देखे ल जाय ना, त लड़की ल नहीं देखत रहिसे, ओकर ददा ल देखय। समधी कैसा है, समधी सीधा है, ओकर छोकरी ल मांग ले, तोर घर ला आबाद कर दिही। अउ समधी कोनो अकड़ू हे, ओकर टूरी ल झन मांग, तोर घर ला बर्बाद कर दिही, बर्बाद कर दिही, बर्बाद कर दिही। पहिली के सियान हमन बइठे पूछ ले, ददा मन ला पाँव परत। काला देख के मांगे हो गो? समधी ल देख के। अउ आजकल के मन मांगथे तेन ह समधिन ल देख के। ओकरे सेती झगरहिन बहू मा भरथे। कइसे हो गे मंगलू? किथे, त ओकर दई ल देख के मांगबे त कइसे होही? ओकर ददा ल देख के मांग। एक दिन के बात हे, का हिमालय पर्वत, कैलाश पर्वत ले मैं उतरेंव, नदिया बइला म बइठेंव, मोला जात देखे ते, अउ ककरो बात हे बेटी, घर वाला कहीं जात हे त एक भाखा पूछेच के, "कहाँ जा रहे हो?" कहिके पूछना चाहिए, हैं? रोगहा भट्ठी थोरे जात कहिके। पूछे करो। घर वाला ल पूछना चाहिए, "कहाँ जात हस?" शंकर भगवान कथे, "सती, कथा सुने ल जात हंव।" अई, तोला काय कथा सुने के जरूरत हे? देवों में देव महादेव, तोर ले बड़े देवता कोनो नहीं हे। एक लोटा जल सरी समस्या हल। सब ला ते देथस, तोला काय कथा सुने ल लागी? अरे, सनकादि ऋषि मन तको ह अजर अमर हे, तेहू ल कथा सुने ल लागथे वो। त आप मन कथा सुने ल जात हव कहाँ? कुंभज ऋषि के आश्रम में। अइसे त आप मन जात हव, याने वो कहइया आपो ले बड़े हो। एक लेवल होथे, आप बहुत बड़े लेवल के महादेव हव, त आप मन सुने ल जात हव, याने वो आपो ले बड़े होही। शिव जी कथे, हाँ, चाहे कथा कहने वाला का शकल जो भी हो, चाहे वो किसी खानदान का हो, या वो अमीर हो, चाहे गरीब हो, इसका आंकड़ा नहीं होता, उसके कथा आंकड़ा लगाया जाता है, कथा का आंकड़ा लगाया जाता है, कथा बड़ा होता है। कोई कथाकार बड़ा। हम लोग इसी में धोखा खाते हैं बेटी। गांव स्तर के कथाकार बैठही नहीं, ये तो गांव के ताय। कथा में बैठो, पर कथाकार को मत देखो, कथा को सुनो। सती कथे, "हमू जाबो।" अरे ते कहाँ जाबे वो? वहां पूरा जेंट्स जाथे, कोई लेडीज नहीं है। हम जाबो, देखे, हम जाबो। अरे ते कहाँ जाबे? दादा बैठे कामा बेटी, कामा बैठे वो? कैसन जमावत हव? शुरू दिन हे तेमा जमावत हव। दू दिन के आवत ले मुंह फाड़ दूहूं तइसे लागत हे। कैसे? कामा बैठे हे बेटी? शिव जी कामा बैठ के जाथे? बइला, नंदी, छत्तीसगढ़ी म गोल्लर। छत्तीसगढ़ी बता। उही त नंदी हे रे भइया। हमन गांव म ढीलथन ते काय? उही त नंदी हे जी। शिव जी के सवारी हे वो। छत्तीसगढ़ी म गोल्लर कहि देथन। लखन सिया रामचंद्र की। अतका झन में ककरो म हिम्मत हे रे, गोल्लर ला धर दूं। हाँ, उद्घोषक ला पटकही त पता नहीं चलही। लखन सिया रामचंद्र की जय। जय। हैं? नंदी म बैठे हे, दाई कथे हमू जा, ले चल। दाई कामा बैठिस वो? शेर। दाई मन ला पाँव परत हंव, तुमन का के सवारी अव? सिंह के सवारी, शेर के सवारी अव। ददा मन बइला, कतको टूरा बघवा रिही, शादी भर कर दे, बइला बनहीच। शादी के पहिली भले गरजही बघवा कस, अउ शेरा वाली मन आथे ना, तुमन का के सवारी अव? ए शेरो वाली, तो टूरा ल बघवा ला बइला बने ल पड़ही। बोल शंकर भगवान की जय। दाई कामा बैठे हे? शेर। ददा कामा बैठे हे? बइला। ओकरे सेती तुमन ला कहत हंव, एकेच फटफटी म मत बैठे करव, आने आने म बैठे करव। त ददा मन एके म बैठथे, तेकरे सेती एक्सीडेंट होथे। लखन सिया रामचंद्र की। आने लेवाय करव, तुमन ला बोलत हंव, सब झन अपन अपन बर स्कूटी लेवाव। हाँ, ददा फटफटी म चलही, ते स्कूटी म चल, झगरा होबे नहीं करे। बोल लखन सिया रामचंद्र की। हैं? दाई बैठे शेर अउ ददा बैठे बघवा। बाबा गोस्वामी जी लिखिस का? ददा के नाम ला के अक्षर के लिखिस बेटी? शंभू। के अक्षर कका? शंभू। एक बार त्रेता युग माही, शंभु गए कुंभज ऋषि पाही। अउ दाई के नाम ला संग सती जग जननी भवानी। भवानी। 10 अक्षर। कथा सुने ल जाथे, एक ठन भजन नहीं सुनबो गा? हमी छमी थोरे बोम्बियाबो ददा। बोल सियावर रामचंद्र की जय। हर हर महादेव। चल तोर ला सुना दे। सियावर रामचंद्र की जय। जय। पाँव ऐसे रखो कि निशान बन जाए। निशान बन जाए। काम ऐसे करो कि पहचान बन जाए। पहचान बन जाए। अउ अपन लिए सब जीथव। हव। राम के लिए जी के देख, तोर जीना ये दुनिया में एक मिसाल बन जाए, मिसाल बन जाए, मिसाल बन जाए। ताली नहीं बजेगी। त दुनिया के मनखे कहाँ राम बर जियत हे गा? पूरा काम बर जियत हे। सब मनखे काम बर जियत हे, रात दिन हाथ धाय हो गे त। रपोटो, रपोटो। रात दिन हाथ धाय। हाँ। पूछबे त कहाँ जाथा जी? काम में। काली कहाँ गे रहे जी? काम में। कहाँ ले आवत हस गा? काम ले। कामे गोठ गोठियाथे सब मनखे, राम के बारे में नहीं चले। ओहो। 2 दिन के रामायण होत, कम से कम 2 लाख खर्चा। हाँ। मंडली मन आही के जगह जगह चिपके पर्चा। पर्चा। कम से कम 2 दिन तो हो जाए राम नाम के चर्चा। चर्चा। त ये गांव में कहा भैया, दुनिया में खाली कामे के चर्चा चलथे। हाँ, मोबाइल ला धर रहिथे, कामेच ला पूछथे। घर में नाने नाने बाल गोपाल कइसन हे? का करथे समधी मन के हाल कइसन हे? तिली राहेर तिंवरा पाती कइसन हे? बेटी दमांद हमर नाती कइसन हे? चना गहूं उरिद मूंग मसूर कइसन हे? कुकुर कस खांसथे नोनी के ससुर कइसन हे? खीरा जोंधरी बारी म बास कइसन हे? अड़बड़ हे जरबौती नोनी के सास कइसन हे? तुंहर घर छेरी पठरू गरवा कइसन हे? सुत उठ के पीथे ओकर छोटे देवर भड़वा कइसन हे? भाई कइसन हे, ददा दाई कइसन हे? दुरुग में रहिथे बहू बेटा कमाई कइसन हे? मीठ मीठ बंगला कबरी के पान कइसन हे? कटवा के काटे ले तुंहर खेत के धान कइसन हे? बस अतके ल गोठियाथे गो। पर कोनो काबर नइ पूछय कका? कोनो काबर नइ पूछय तोर म ज्ञान कइसन हे? प्रभु के चरण म तोर ध्यान कइसन हे? तोर ध्यान कइसन हे? तोर ध्यान कइसन हे? का बोली बोले रे सुआ, माया के पिंजरा ले का बोली बोले ना। चलो बेटी, ताली बजा बहिनी हो। का बोली बोले रे सुआ, माया के पिंजरा ले का बोली बोले। का बोली बोले रे सुआ, माया के पिंजरा ले का बोली बोले। माया के पिंजरा ले का बोली बोले, बोली बोले, बोली बोले रे सुआ। माया के पिंजरा ले का बोली बोले। माया के पिंजरा ले का बोली बोले, बोली बोले, बोली बोले रे सुआ। माया के पिंजरा ले का बोली बोले। का बोली बोले रे सुआ, माया के पिंजरा ले का बोली बोले। का बोली बोले रे सुआ, माया के पिंजरा ले का बोली बोले। हंस बिना सरोवर हे सुन्ना, कोइली बिना अमरैया जी, कोइली बिना अमरैया। हंस बिना सरोवर हे सुन्ना, कोइली बिना अमरैया जी, कोइली बिना अमरैया। हंस बिना सरोवर हे सुन्ना, कोइली बिना अमरैया जी, कोइली बिना अमरैया। हंस बिना सरोवर हे सुन्ना, कोइली बिना अमरैया जी, कोइली बिना अमरैया। राम बिना अयोध्या सुन्ना, राम बिना अयोध्या सुन्ना, सीता बिना दशरथ राजा बोले, बोले। का बोली बोले रे सुआ, माया के पिंजरा ले का बोली बोले। का बोली बोले रे सुआ, माया के पिंजरा ले का बोली बोले। हरि। मोर मोर कर कहि के मर गे, प्राण बसे हे धन मा जी, प्राण बसे हे धन मा। मोर मोर कहि के तैं मर गे, प्राण बसे तोर धन मा जी, प्राण बसे तोर धन मा। मोर मोर कर कहि के मर गे, प्राण बसे हे धन मा जी, प्राण बसे हे धन मा। मोर मोर कहि के तैं मर गे, प्राण बसे तोर धन मा जी, प्राण बसे तोर धन मा। दुनिया देखत रहि गे भैया, दुनिया देखत रहि गे संगी, होई गए गाँव रे का बोली। का बोली बोले रे सुआ, माया के पिंजरा ले का बोली बोले। का बोली बोले रे सुआ, माया के पिंजरा ले का बोली बोले। हरि। लोग कहे घर मेरा। पत्थर चुन के महल बनावे, लोग कहे घर मेरा जी, लोग कहे घर मेरा। पत्थर चुन के महल बनावे, लोग कहे घर मेरा जी, लोग कहे घर मेरा। ना घर तेरा, ना घर मेरा, ना घर तेरा, ना घर मेरा, पंछी करे बसेरा, काका बोले बोले। का बोली बोले रे सुआ, माया के पिंजरा में का बोली बोले। का बोली बोले रे सुआ, माया के पिंजरा में का बोली बोले। माया के पिंजरा में का बोली बोले, बोली बोले, बोली बोले रे सुआ। माया के पिंजरा ले का बोली बोले ना। माया के पिंजरा ले का बोली बोले, बोली बोले, बोली बोले रे भाई। माया के पिंजरा ले का बोली बोले। ए, का बोली बोले रे सुआ, माया के पिंजरा ले का बोली बोले। का बोली बोले रे सुआ, माया के पिंजरा ले का बोली बोले। का बोली बोले रे सुआ, माया के पिंजरा ले का बोली बोले। का बोली बोले रे सुआ, माया के पिंजरा ले का बोली बोले। का बोली बोले रे सुआ, माया के पिंजरा ले का बोली बोले। देखो बहिनी हो, बाबा गोस्वामी तुलसीदास जी माता के कतका बड़ सम्मान करे। बबा के नाम ला दू अक्षर के लिखिस रामचरित मानस में कका, पर दाई के नाम ला इतना लंबा लिखिस गा। संग सती जग जननी भवानी, 10 अक्षर। सुने वो बेटी हो, कथा सुने ल गात हे अगस्त ऋषि के आश्रम में, कुंभज ऋषि के आश्रम में। शंकर जी कथे, सती, काय आखिरी में बैठबो, लास्ट में बैठबो, आ एती। सती कथे, हम आगू में बैठबो। अतेक अतेक पहिरे हन, चार झन पूछथे त बने लागथे। दई मन के सभा चलत हे, पूछ न दई। हाँ। वो जाय रही ततका बेले ओला पूछना चाही, कतेक के लुगरा हे आज। वो कथा तीर तक वो साग पान ला पूछथे रोगही मन। पर दर्शन करे बर ही मन जाथे, दर्शन करे बर ए मन जाथे। कइसे ददा हो? हैं? ददा ह गे हे, बइला बघवा लेके खूंटा म बांध दी। ले बता, उही खूंटा म बइला बंधाय कका, उही खूंटा म बघवा बंधाय हे। सती कथे डोकरा के मारे नइ चले, लास्ट म बइठे ल कथे दई। आखिरी म बइठे हे। ओ समय बघवा बइला म अतका सुनता रिहिस बेटी, एके खूंटा म बंधाय। बघवा बइला ल पूछत हे, बने बने बइला? हाँ, कोढ़ा भूसा चलत भाई, अउ काय? बइला बघवा ल पूछत हे, बने बने बघवा? काय बने बने दाई? नवरात्रि चलत भाई, हाड़ा गोड़ा नइ मिलत हे। सेव फल केरा ल खात हंव, कहाँ ल गुर्राही नइ गा। सोचो सज्जनो, पाँव परत हंव बेटी हो, ओ समय बघवा बइला म काबर सुनता रिहिस हे? अन्न से मन निर्माण होता है और पानी से वाणी निर्माण होता है, पानी से वाणी निर्माण होवत हे। सेव फल केरा ल खाही ते कहाँ ल गुर्राही? आज मइनखे ह लाल आँखी देखावत हे, काबर? बॉयलर चमकावत हे। वो समय बइला बघवा एके म बंधावय, अब तो कुकुर कुकुर नइ बंधावय। अपन सगा ल देखथे त बगिया जाथे। सुर सत्य आत्मा म परमात्मा में लीन होके बाबा बइठे हे। आँखी ल मूंद दे बेटी, सुनइया कइसे होना चाही? आँखी ल मूंद दे अउ ध्यान लगा के सुन, वो हरे कथा सुनइया। राम कथा मुनि बरज बखानी, अउ सुनी महेश परम सुख मानी। राम के कथा ला कुंभज ऋषि कहत हे, शिव जी सुन के हर्षित होवत हे, दाई ह जकर बकर देखत हे। भले बइठे बर बइठे हे, वह पेंडाल ला देखत हे, छत्तीसगढ़ महतारी ल देखत हे, कई झन मन बक्सा ल देखत हे। रोगहा बड़ अकन गांजे हे वो। माता सती एती तेती ल देखत हे। आ ददा आँखी ल मूंदे, बड़े जन सांप ह एती देखव निकलत हे। बड़े जन सांप ह ए दो, शिव जी के मुड़ी में फलगत रहय, देख डरिस अगस्त ऋषि ह, अरे बाप रे! कथा के रचयिता कथा सुने ला हे। अच्छा हे वो दीदी, राम कथा ल कोन रचे हे वो? सबले पहिली कोन रचे रामायण ला? बेटी हो, रचि महेश निज मानस राखा, पाई सुसमय शिवासन भाखा। पहिली रामायण के रचना ल शिव जी अपन छाती में लिखे, तब वाल्मीकि लिखिस, कइसे कका? हव। तब ये तुलसीदास लिखिस। हमर कलजुगिया मन बर संस्कृत ला नइ समझही रे कहिके पूरा भाषा में लिखे गुरु जी। अड़हा सड़हा रामायण ला समझही, क्योंकि कसम से रामचरित मानस जैसे बड़ा ग्रंथ ये दुनिया में कोई नहीं है, कोई नहीं है, कोई नहीं है, कोई नहीं है। ये महाग्रंथ है। ये ग्रंथ महाग्रंथ हे बेटी। ये ग्रंथ ला कोन सुनथे? जेकर पुरखा मन पुण्य कमाए रथे, जेकर पुरखौती पुण्य उदय होथे, उही रामायण ठउर में बइठ के राम कथा सुनथे बेटी, राम कथा सुनथे। शिव जी रामायण सुनत हे, बड़े जन सांप ला देखिस। कुंभज ऋषि कथे, ये ददा, ये तो सूरज नारायण ला दिया देखावत हंव। बोल लखन सिया रामचंद्र की जय। कथा कहत रहय तेला बंद कर दिस अगस्त ऋषि ह। अरे भई, मान ले जाय, मैं कथा कहत हंव, एती ल देखना हो, मैं कथा कहत हंव, अउ इही जगह कोनो प्रदीप मिश्रा जी आगे। मिश्रा जी आगे, त मोर फर्ज होथे उठ के ओकर पांव, क्योंकि उसका लेवल ही वैसी है। नहीं गुरुजी, आदमी वही चंद बेटी, जे 24 घंटा पढ़े त ही कलेक्टर बनही, अउ 3 घंटा पढ़े तेन ह ट्रैक्टर ड्राइवर बनही। अरे 24 घंटा रात दिन पढ़त ही कलेक्टर बनही, त ओकर लेवल ला कहिबे, अउ ट्रैक्टर चलइया के लेवल ला कहिबे, वो 9000 में, अउ ओकर ह 90,000। लेवल होथे नहीं वो बेटी, एती ल देख, लेवल होथे नहीं, तुंहरो मन के लेवल हे। एक झन गोबर चोटी हे, रोगही पढ़े त नहीं हे, त गोबर सइतात। बने पढ़े बेटी मन तेन घर में बइठ के रांधत हे, हाई फाई पढ़े ते मन कॉलेज जात हे, अउ ओकर ले जादा पढ़े ते मन नौकरी करत हे। तुंहरो लेवल हे कि नहीं? ददा हो, तुंहरो लेवल हे। अब ए जगह मिश्रा जी आही त मोर फर्ज हे उठ के पांव परना। शिव जी ल देखिस हो अगस्त ऋषि ह, लखन सिया रामचंद्र की जय, अइसने किहिस, अउ पांव परे बर जात रहय त पार्वती काय कथे, ए दे, ए दे, एकरे सेती केहे हंव, तेल फूल ल चुपर ले कहिके, खसर्राय हस, बंगाली कुर्ता ल पहिर ले केहे हंव, उघराय हस, ओ दे कथा कहइया आवत हे, तोला कनबुच्ची उठाही का? हम तो बने बने पहिरेन दई, हम तो जोरदार दिखत हन, हमला कहीं नहीं करे। ओ दाई, तोला कनबुच्ची उठाही, शिव जी, अरे चुप रही ना ते, हाँ। अरे मोला उठाही त उठावन दे, मोला खिसियाही त खिसियावन दे, ते चुप रही ना भाई। अइसे गा अगस्त ऋषि हा उबड़ी गिर गे कका। जय शंकर भगवान। पार्वती कथे, "अई, हमर ददा केहे रिहिस हे, कथा सुनइया मन कहइया के पाँव परथे कहिके। ये तो कहइया हमरे पाँव परत हे।" ये काय किही या, ये काय किही या, ये काय किही, शंका होगे बेटी। शिव जी कथे, अरे चुप ना रे डोकरी। कहाँ कहाँ ये कंझट ला ला परे रे। भाई, वो अपन काम करिस, पाँव परे के पर दिस, ते सुने बर आहे, ते चुप सुन ना। ऐसा कैसा हुआ, ऐसा कैसा होगा, ये कहने वाला रामायण का श्रोता। कई झन मन रामायण में जाय रही, अइसना नहीं है भैया कथा, इस कथा को ऐसा होना था। कई झन कथा म शंका करथे, अइसे कइसे होइस, ये कइसे होइस। एक झन मुही ल पूछत रहय, बेटी कनौजे क्या है, रामचरित मानस का कथा करने जाते हो? अरे अलवा जलवा करथन भैया, तोल पूछत हंव तेल बताबे, ले पूछ जानत हंव तेल बताहूं। वो किथे, लक्ष्मण ह सूर्पनखा के नाक ला काटिस किथे, मैं किथंव तोला काय प्रॉब्लम हे? लक्ष्मण ह सूर्पनखा के नाक ला काटिस किथे, मैं कहेंव तोला काय प्रॉब्लम हे, त ओकर कुटका कहाँ हे? ले ओ भागवती, अब मैं ओकर कुटका ल खोजंव। मैं कहेंव लक्ष्मण मिलही त मांग के दूहूं भाई, मिले त नहीं हे, वो धरे होही नाक ला काट के। रामचरित मानस के सामने बड़े बड़े श्रोता बइठे, बेटी हो, बड़े पंडाल बइठे हो, हाथ जोड़ के पांव परत हंव, भगवान कसम, रामचरित मानस में जा रहे हो तो कभी कथा में शंका मत करना, मत करना, मत करना, मत करना। वो कहने वाला का लेवल कुछ भी हो, पर उसे सावधान होके आप सुन लेना। बिगड़े हुए को सुधार के सुन लेना, एक अच्छा श्रोता का परिचय देना। ऐसा कैसा हुआ? हनुमान जी गिस लंका, गदा मुंदरी छोटे काबर नी होइस? या मर गे हलाकान हे। 10,000 राजा धनुष ला कइसे एके हाथ में धरिस? फलाना के दाई के का नाव हे? मैं किथंव शादी के नेवता नेवतबे का? अरे कैसा विचित्र आदमी है यार। हैं? समझ गे बेटी? रामचरित मानस में शंका करने वाले का होथे सुनो। ए गांव के धरती में अनपढ़ लइका बोलत हे, मैं कोई ज्यादा पढ़े लिखे नहीं हंव बेटी। हाँ, 10वीं में फाइनल करे हंव, तीन बेर ले फेल हों। हैं? तीन बेर ले फेल होही, फाइनल लिखा। बोल लखन सिया रामचंद्र की जय। आप सबसे एक निवेदन करना चाहत हंव, मोर दुलौरिन बेटी बेटा मन बइठे हो, कभी भी कथा में जाओ, कथा ले जबरदस्ती उठ के कभी मत जाना। कथा में बैठे हो तो विदा लेकर जाना, विदा लेकर जाना, विदा लेकर जाना, विदा लेकर जाना। अब तुमन किहव कइसे विदा? कइसे विदा? जे धरती में बइठे न बेटी, वो धरती ल पांव पर के उठ। ये जगह कोई अलवा जलवा अरे गरे आदमी नहीं है। कसम से कहत हंव बेटी, यहाँ पर आयोजन होता है, वहाँ पर 33 कोटि देवी देवता का वास होता है, वास होता है, वास होता है। इसलिए वहां से जबरदस्ती नहीं जाना चाहिए। मुनि संग विदा मांगी त्रिपुरारी। काकर करा? मुनि करा। कोन विदा मांगे हे? त्रिपुरारी याने शंकर जी, जो त्रिपुरासुर का नाश किया हो। बोलो त्रिपुरारी महाराज की जय। त धरती ल पांव पर के उठे करो। जात हन भगवान, खाए के बेर भंडारा होगे। मुनि संग विदा मांगी त्रिपुरारी, चले भवन संग दक्ष कुमारी। अच्छा, एक बात बोलो बेटी हो, गीस त शंभू, दाई के नाम 10 अक्षर, संग सती जगजननी भवानी, मुनि संग विदा मांगी त्रिपुरारी, बबा के नाम चार अक्षर होगे। ये रामचरित मानस ही संकेत करथे कका, जे राम कथा ला ध्यान से सुनथे बेटी, ओकर दू के चार होथे, दू के चार होथे, दू के चार होथे, दू के चार होथे। शिव जी के नाम चार होगे। त्रिपुरारी अउ ददा के नाम, दाई के नाम कतका होइस? दक्ष कुमारी। 10 के हा 5। काकर नाम बदनाम होगे बेटी? मैं बेटी मन ला बोलत हंव, समाज के हर बेटी ला बोलत हंव, बेटी, कोई भी बहू गलती करथे, कोई भी बेटी गलती करथे, कोनो दाई से गलती हो जाथे वो, त ओकर पति के नाम तो कम बदनाम होथे, ओकर ससुर के नाम कम बदनाम होथे, सबले ज्यादा ओकर बाप के नाम बदनाम होथे, बाप के नाम बदनाम होथे, बाप के नाम। काकर बेटी हे? दक्ष के बेटी, लिख दिस तुलसीदास। बेटी हो, एकरे सेती बाप ह बिदा करे के बेर किथे, अतका झन बेटी मन बइठे, बताओ कोन कोन ला बिदा करे हे, तुंहर ददा मन का कहे हे? अउ याद कर लेना, जे बाप ह बेटी बिदा करथे गा, ओकर बाप स्वर्ग में प्रवेश करथे, स्वर्ग में प्रवेश करथे, स्वर्ग में प्रवेश करथे। ये दुनिया में गौदान हे, अन्नदान हे, धनदान हे, पर सबले बड़े दान कन्यादान हे, कन्यादान हे, कन्यादान हे। किस्मत वाला घर बेटी पैदा होथे भाई, जेकर बाप के छाती में बिदा करे के साहस रथे बेटी, उही घर में बेटी पैदा होथे। हर घर के हर भाग में नइ रहय। एकरे सेती बेटी के बाप ह ना दानी बनथे, बेटा के बाप ह भिखारी बनथे। ये दे होगे, 2 साल होगे, खोजत टूरा ही नइ मिलत। उहां जाथे मांगे बर, उहां जाथे मांगे बर। अपन बेटा बर भई, अपन बर नहीं। उहां जात मांगे बर, उहां जात मांगे बर। बाप के बेटा की गरजथे, तीन तीन टूरा के बाप हंव कथे, झन भुलाव माँ बाप कस। अरे तीन तीन टूरा के बाप हंव रे, तेरे फटहा टायर का दुकान, साइकिल वाला, अइसे कि नहीं का? हैं? बाप वाला, बेटा वाला मन मत गरजे करो। हाँ। ते मांगेच बर जाबे। अब बेटी मन के बाप ह देल जानथे, वो मांगेल नहीं जानय, इसलिए बेटी के बाप दानी होता है, दानी होता है, दानी होता है, दानी होता है। अच्छा, एक बात बोलो बेटी, बाप ह बेटी ल बिदा करथे, महतारी बेटी ल बिदा करथे? महतारी बिदा करथे बेटी ल? करथे कका? कि बाप ह बेटी ल बिदा करथे? एमन भले रोए बर रोथव, फेर दिखावा हे। भगवान कसम, रामायण के सामने बोलत हंव, ईमान से कहत हंव। हाँ। दाई मन रोही नहीं त दिमाग लगा लगा के रोथे। दाई मन रोथे दिमाग लगा के, अउ ददा रोथे तो दिल लगा के, दिल लगा के, दिल लगा के, दिल लगा के, दिल से रोथे। एमन दिमाग से रोथे, ना जाने कहां कहां दिमाग लगाही। का करंव बेटी, तोर बर टिफिन जोरंव वो, त वो टिफिन ला तको रोबे वो। मैं का करंव वो सावित्री, ई जगह बइठे का सावित्री आवा। मैं का करंव सावित्री वो, बेटी वो, तोर ददा नशा के जोर में अंडा रोल धर के आवय बेटी। नशा के जोर में सूत जाय बेटी, तहां तोर दुनो चमकावन वो। ए मन इही कहे बिना नहीं रो सकय। हमर इहां कका दाई ल पूछो, ए बने करथस पढ़ पढ़ के, फेर बीच में ई ही ही, ए ई ही ही काय, त ओ कहे सास मारे एक जगह बेटा। लखन सिया रामचंद्र की जय। हैं? त दाई मन रोथे तो दिल से रोथव का दिमाग? अउ कसम से मैं बाप के बेटी हंव। बाप के बेटी काबर रोथे जानथव? का सेती रोथे? बाप के बेटी, लड़की के बाप काबर रोथे? बेटी के बाप काबर रोथे? आधा रात के आबे ना, त कोई के नींद नहीं खुले, पर बेटी के नींद खुलथे। जेकर बेटी रहिथे, वो बाप ला पता चलथे, "पापा, पानी दव, खाना बनाव, खाए हस कि नहीं?" आ टूरा के बाप वा नहीं, वो टूरा मन उठबे नहीं करे, पानी मांग ले, "निकाल के पी लो ना पापा," कहिथे। उही दिन ला याद करके बाप रोथे भाई। आज ले मैं अधर हो गेंव रामशीला। आधा रात के मोला कोन पूछही वो? तब बेटी ला विदा करे के बेर बाप बोलथे, बाबुल की दुआएं लेती जा। जा, तुझको सुखी संसार मिले। मायके के तुझे कभी याद न हो। ससुराल में इतना प्यार मिले। बाप कहे हे, बेटी, ये घर ले तो डोली निकलत हे रे, जे घर में जाबे तिहां तोर अर्थी निकलय, उहां ले भाग के मत आबे, तोर बाप के इज्जत के सवाल हे, इज्जत के सवाल हे, इज्जत के सवाल हे। बेटी हो, ऐसे कभी जिंदगी में काम मत करू बेटी, जेकर से तुंहर बाप के नाम बदनाम होय। पर आज पढ़े लिखे बेटी मन के सामने हर बाप हारत हे। आज बेटी मन के सामने बाप ला नतमस्तक होना पड़त हे। पापा, हम पढ़े लिखे हैं, हमारा इज्जत, हमारा जीवन हम जिएंगे, तेरे को मतलब नहीं है हमारे जिंदगी में दखलअंदाजी का। का इही दिन देखे बर बाप पढ़ाए तोला? का इही दिन देखे बर तोला? अरे बाप के सम्मान रखो बेटी, कभी ऐसे मत काम करना। मेरे हिंदू समाज के बेटी हो, बेटी हो, शादी करना, पर अपने हिंदू समाज में रह करके, अपने धर्म में रह करके विवाह कर लेना, विवाह कर लेना, विवाह कर लेना, विवाह कर लेना, पर अपने माँ बाप का दिल मत दुखा। सुने बेटी, आज बाप के नाम बदनाम होगे। रामचरित मानस में सती बाप के नाम ला रामायण में लिखा दिस। काकर बेटी हे? संग चले तब दक्ष कुमारी। राजा दक्ष की बेटी जा रही है, कथा सुन के आवत हे काकी। शिव अउ सती हा बघवा बइला म बइठे हे, का होथे तेला आगे चौपाई में बताबो। एक प्यारा सा भजन के बाद एक बार सभी भक्तों से निवेदन है, जोरदार ताली हो जाइएगा। सियावर रामचंद्र की जय। सियावर रामचंद्र की जय। राम नाम के लूट हे, अजि लूट सके ते लूट जी। अंत समय पछताएगा, जब प्राण जाएंगे छूट जी। छूट जी। राम नाम के लूट हे, लूट सके लूट। नहीं लूट सकत ते खटिया ल दसा अउ सूत कहिथंव मैं तो। नहीं गा? ये कलयुग में राम नाम के महत्व भारी हे। जैसे फल में महत्व हे आम के, आम के। तीर्थम चारों धाम के, धाम के। पर ये कलयुग में राम नाम के महत्व कुछ और हे। जैसे शरीर में पाँव के, पाँव के। नदी में नाव के, नाव के। और रामायण हो तब तक गाता पार गाँव के, महत्व कुछ और हे। जैसे भारत देश में झंडा के, हाँ। भारत देश में झंडा के, इलाहाबाद में पंडा के, अउ दारू भट्टी का कुकुर खेदे बर डंडा के। आजकल दारू भट्टी की आगू में उसने वाला अंडा के महत्व कुछ और है। हाँ, झेलत हस। झेल। बोल सियावर रामचंद्र। खटिया में कथरी के, कथरी के, रामधुनी में मंदरी के, मंदरी के महत्व कुछ और है। और है। रामायण हो तब तक गांता पार के महत्व कुछ और है। मोबाइल में नेट के, नेट के, पैसा वाले सेठ के, सेठ के, धान बोआथे तउन खेत के, बड़ा ही महत्व है। बड़ा ही महत्व है। और आज रामायण हो तब तक गांता पार के महत्व कुछ और है, और है, और है। आइए, प्यारा सा भजन आपके बीच में ले चलन। सियावर रामचंद्र की जय। ताली हो जाए, सभी से निवेदन है। ए, रुक जी, चल हाथ उठाओ भगवंती, चल हाथ उठा, चलो, चलो हाथ उठा, लइकोरी के छोड़। हाँ, लइका उइका धरे हाथ मत टांगो, नहीं तो लइका ढूल जाही। चलो हाथ, तुहू मन लइकोरी आव गा। एहू मन लइकोरी तइसे लागथे। ए माइक वाला उद्घोषक भाई, हाँ, चल हाथ उठा, चल हाथ उठा वो, जे हाथ उठाही तेला भगवान उठाही। सट ले खाल्हे कर देगा। उठना यानी तरक्की। हाँ, जिसका हाथ ऊपर उसका किस्मत सुपर, हाँ, सुपर डुपर। चल हाथ उठा, चल, चल गा, चल, चलो रे माइक वाला, उठावा हाथ। ये रोगहा मन काय काय गोठियाथे। हाँ, खरवन चुंदी रखे रखे। चल, चल, हाथ उठा। नहीं गया, हाथ उठा, चल, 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 वन, टू, थ्री, चलो, सुखबती। हाथ उठा। One, two, three, four. Radhe Radhe. सुंदर काया धारी बिना तरसे हो। अरे हो, तो सुंदर काया धारी बिना तरसे हो। अरे हो, तो सुंदर काया धारी बिना तरसे हो। जय हो। गुरु मिल रो कुछु नइये तन मा। गुरु मिल रो कुछु नइये तन मा। कर दुनिया तो माया रे हो। अरे हो, राम बसाले मन मा, तो सुंदर काया धारी बिना तरसे हो। अरे हो, तो सुंदर काया धारी बिना तरसे हो। तोरे मोरे कहि के भरम भूलना। तोरे मोरे कहि के भरम भूलना, तोर कोनो नहीं जग मा रे हो। हो, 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 भरम भूलना, तो सुंदर काया धारी बिना तरसे हो। अरे हो, तो सुंदर काया धारी बिना तरसे हो। संझा के बेरा तो कहाँ करे काम, तैं तेरे बड़ा दे हो। ओरे ओ, चलती ए थान गाँव, ओ सुंदर काया हरि बिना कर कर हो। ओरे ओ, सुंदर काया हरि बिना कर कर हो। राम धर धनुष गगन धर बाण। राम धर धनुष गगन धर बाण। सिया माई के भोजन बर हो। ओरे हो, निकल गए हनुमान, तो सुंदर काया हरि बिना तरसे हो। ओरे हो, तो सुंदर काया हरि बिना तरसे हो। ओरे हो, तो सुंदर काया हरि बिना तरसे हो। सियावर रामचंद्र की जय। बहिनी हो, कहत सुनत रघुपति गुण गाथा, कछु दिन तहाँ रहे गिरिनाथा। मुनि संग विदा मांगि त्रिपुरारी, चले भवन संग दक्ष कुमारी। कोई दिन किहिस, कोई दिन सुनिस, बिदा मांगे बिना नहीं जाना चाहिए, बिदा मांग के निकलिस बेटी। तेहि अवसर भंजन मही भारा, हरि रघुवंश लीन्ह अवतारा। उही समय ये दुनिया के भार ला उतारे खातिर बर नहीं मौसी, भगवान हा अवतार लिस अंश ही। ये लीला कई बेर ले होगे, तुम्हाला बतात हंव। कई बेर सतयुग, कई बेर कलयुग, कई बेर द्वापर, कई बेर त्रेता, सब बुलक गे हे कई बेर। ये गांतापार कई बेर भोसक गे। समझे वो बहिनी हो, तुम्हर मन के सुने काकी, तोर कई बेर ले 10 गात्र होगे। सही तो हे भैया, कई बेर हमर छट्ठी होगे, कई बेर ले हमर बिहाव होगे, तोर कई बेर ले खात खवई होगे। तो रामचरित मानस एके बेर होय कि कई बेर? रामायण सत कोटि अपारा, 100 करोड़ रामायण हे। यहाँ एके ठन रामायण ला हमन पढ़े नहीं सकत। ओकरो ला पार हे गा, अपार के हे। हाँ, ओकरो ला पार हे। सुने बेटी, उही समय भगवान अवतार ले, पृथ्वी के भार ला, पृथ्वी में का भार? मही याने पृथ्वी, मही अउ मही लाए। दाई मन ला काय किथव? मही लाए। ये दोनों ऊपर अत्याचार होय। पृथ्वी याने तुही मन तो मही आवो। माई कोन? माई कोन आवो? माई। तुहीच मन तो माई आव का बेटी? ये सामने में बइठे ते दाई माई, वो बीच के मन ह बेटी माई, कुछ कुछ बहिनी माई बइठे। दाई माई, बेटी माई, बहिनी माई, अउ हमन का हन? बाबू पीला, पीला। जिनगी भर पीला चन नहीं हो। ये सामने में पागा वाला बइठे ते कोन हे? तहूं त आज का बाबा, बाबू पीला। डोकरा हो गेन तभो भैया हमन पीला। ए मन का हे, माई हे, इही मन मही हे, इही मन मही लाए। सुनो, चल बतात हंव। तुम्हर ऊपर अत्याचार शुरू हो गे रहिस, तेकर सेती भगवान अइसे बहू बेटी मन ला सताए, यज्ञ हवन करन नइ दय, पूजा पाठ नइ होवन दय, गौ माता के ऊपर अत्याचार, इही अत्याचार ला दूर करे बर भगवान लीस अवतार, भगवान लीस अवतार, भगवान लीस अवतार, परमात्मा अवतार लेके आए। हाँ। सुने बेटी, अब कई झन मन झांकी उकी के धोखा म आए हो भाई। कई झन मन कहा तो झांकी वाला मन तको आ जाथे। अब हमर करा झांकी उकी नइ हे बेटी, हमन खुदे झांकथन। तुमन हमला झांकव, हमन तुमन ला झांकबो। ई झांकी हे हमर मन के, अतेक बड़ स्टेज, रहा दे। सात झन बइठेन त लीला गे हन, तइसे हमी मन ला लागत। नहीं गा? मुड़ ले बड़े आँखी। रामायण मंच, रामायणे मंच कस रथे, ठीक रहिथे। नान कन सामने में बइठे, ये तो रोगहा ऑर्केस्ट्रा वाला मंच में बइठ गे हन। अउ लोक उत्सव करवावत तुंहर इहाँ, त एक ठन फायदा हे कि रामायण के साथ शुरू, आखिरी में नाचा के साथ बंद। छत्तीसगढ़ के लोक विधा मन ला जानय आज के पीढ़ी मन कि बेटी ये योजना रखे, नहीं दिनों दिन हमर छत्तीसगढ़ के लोक विधा ला आदमी भुलावत जात। आज के डेट में पंडवानी काला कहिबे पूछबे त लइका नहीं बताय। What is Pandavani कहि दिही, ये पंडवानी क्या है कहि दिही। बोल सियावर रामचंद्र की जय। हे राउत नाचा काय, हे रामधुनी काय, हे चीज हा काय, अइसे बताय बर मत पड़े कहिके हमर युवा संगठन के लइका मन बर जोरदार ताली हो जाए, जोरदार ताली हो जाए। जे मन, अरे मैं खुश हूँ बेटा हो, तुंहर असन लइका मन फ्री फायर बस खेलत आजकल। ये युवा लइका, अउ वो भी गातापार के, हमर गांव के मन तो पूरा पबजी में भुलाय हे, अतका बड़ मना। कइसनो करके सीमा हैदर आ जाए कहात। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जय। नहीं गा, अइसने बर तो मरत हे रोगहा मन गा। दू चीज में हमर गांव के टूरा मन खुश हे, एक तो कटिंग कटवाय बर, अउ रोगहा खेलत खेलत रेंगथे, अइसे, अइसे। हाँ। हाँ। झपाय ल धरथे गाड़ी उड़ी में ते करे। भाग रे, भाग रे, कहिथे त भागथे। लखन सिया रामचंद्र की जय। पर यहाँ के युवा लइका मन बर मोर बड़ा खुशी हे बेटा हो, तुही मन हमर देश ला बचाहू रे। कहू, नहीं ते पूरा बर्बाद के लक्षण आ गे। लखन सिया रामचंद्र की जय। जय। हैं? अइसने गातापार असन असन गांव ह त बचाय दुनिया ल गा। हमर गांव नहीं बचाय। सियावर रामचंद्र की जय। हैं? एती ल देख मोर कोती ल काकी, हैं? अइसे देखे के झांकी उकी नहीं हे भाई। अब मैं राक्षस ला काय करूं काकी? मैं खुदे ओरिजिनल राक्षस कस दिखत हंव। मोर ऊपर दुर्गा ल बइठार दिस, भैंसासुर ले कम नहीं दिखों मैं। ओकरे सेती I am स्वयं राक्षस। तो झांकी ला क्यों बदनाम करूं? नहीं हुआ। बोल सियावर रामचंद्र की जय। अब देखो बेटी, कोन कोन आवत हे? हाँ, बने लिख, बने लिख, हैं? नहीं हे त उधारी में लिख। हाँ, हाँ, बार कोड ला दे दंव का वो? फोन पे वाला में सियावर रामचंद्र की जय। उहू चढ़ोतरी आजकल शुरू हो जाही बार कोड वाला। शंकर भगवान की जय। अब एकाध ठन फोन पे के बार कोड छपवा के दे ल लागही गांव गांव में। नहीं का? चल बेटी मोर कोती दे। कोन कोन आवत कथा सुन के? सती अउ शिव। भगवान दुनिया के भार ला अवतार ले, हरण करे बर अवतार ले। हृदय विचार जात हर, अउ केहि विधि दर्शन होई, अउ गुप्त रूप अवतरे प्रभु, गए जान सब कोई। शंकर भगवान मन में सोचत हे, हे भगवान, तोर कथा सुन के आवत हंव, तोर दर्शन हो जातिस भगवान, तो मोर मन शांत हो जातिस। शंकर अति क्षोभ सती न जानइ मरम सोई। अउ तुलसी दर्शन लोभ मन लोचन लालची। आँखी ह लालच भरे हे, एक कनी भगवान के दर्शन कर लेतेंव कहिके, त उही समय भगवान ह दाई ददा के बात ला मान के, अब देख, शंकर भगवान सती आवत हे ऊपर ऊपर। बतावत हव गातापार के मन ला, कोनो भगवान आगे त कइसे चिन्हू? त भगवान मन धरती म पाँव नइ रखे, बतात हव। ऊपर ऊपर खाल्हे ल देखथे, क्या करत हस कहिके। हाँ, त ऊपर ऊपर आवत हे, सती अउ शिव आवत हे, एती लीला चलत हे। का चलत हे? माता सीता ल हर के ले गे हे। कोन ह? रावण ह। भगवान ह खोजत हे, हाँ सीते, हाँ सीते, हाँ सीते। माता वैदेही ल हर के ले गे हे, अब भगवान ह खोजत हे दंडक वन में। कोन वन में? दंडक वन में खोजत हे। अउ का पूछत कोन ला? कभी कभी भगवान के लीला समझ नइ आय बहिनी। का? हे खग मृग अउ मधुकर श्रेणी। हे खग मृग अउ मधुकर श्रेणी। तुम देखहु सीता मृग नैनी। हे खग मृग मधुकर श्रेणी, तुम देखो सीता मृग नैनी। खग याने पक्षी, हे खेती देख के। कोन ला पूछत हे? पक्षी ला। देखेव का जी चिरई हो, देखेव का जी बघवा, देखेव का जी कुकुर, देखेव का जी छेरी, देखेव का जी बोकरा, देखे हव का जी सीता ला, ए बेल पत्ता, ए जी रखिया नार, कुम्हड़ा नार, तोरई नार, लौकी नार। मर गे रे। नार बियाल ला पूछथे हो। हे खग मृग मधुकर श्रेणी, तुम देखो सीता मृग नैनी। एक समझ नहीं आएगा उद्घोषक भाई, कभी कभी भगवान के लीला ल करा हो जाथे गा, देखइया तको अचंभा हो जाथे। शंकर भगवान कथे, ते जानत हस गातापार कतका बड़े हे, तेला मालूम हे भाई, पूरा छत्तीसगढ़ में कितना विधानसभा है, कौन विधानसभा में कितना वोट है, ते जानत हस, कतका कन बॉयलर फार्म है, ते जानत हस, कतका कन मजूर बनाए, ते जानत हस, मिर्गा कतका कन है, ते जानत हस, ये विश्व 71% में पानी अउ 29% में धरती, ते जानत हस, बघवा कतका कन है, ते जानत हस, हाथी कतका कन है, तोला मालूम है, जानबूझ के पूछथस, तेला मैं नहीं जानों। कैसे बेटी? वाह, के परसेंट है हमर धरती है? ओनली फॉर 29%। पानी कतका है? 71। अब पानी है कोन एक 29 रहितिस त, 71 होतिस त हमन तो इहाँ 29% है, तेमा त खेत के मेड़ ह नहीं बाँचत। कभी कभी सोचथंव भगवान कसम, हमर छत्तीसगढ़ ला नहीं, कश्मीर करा होना रहिस, कश्मीर करा रहना रहिस। आदमी खपट खपट के पाकिस्तान ला मिला डरतिस गऊ। ईमान से कहाथंव, अउ नहीं त माई लोगिन मन आधा रात के कुदारी धर के खन डरतिस। अतका छत्तीसगढ़ में मेड़ खपटइया हे। धन तो ओकरे मेड़े, उही रेंगही, भले भदाक ले गिर जा, फेर रोगही खपटे बर नहीं छोड़त हंव। कैसे काकी? भगवान कतका कन रुख हे, कतका कन राई हे, कतका कन का हे, सब ल उही बनाए। बड़ा विचित्र लीला करत हस भगवान। अच्छा, एक बात बोलत हंव बहिनी, आगू में बैठे हो, नाराज मत मानहू, तुंहर पांव परत हंव बेटी हो, दाई हो। अभी तक के मनखे मनखे ल पूछत देखे हो, मनखे मनखे ल पूछथे, पूछथे कि नहीं? ते देखेच का? ते देखेच का? ते देखेच का कहिके? आज तक से कोनो मनखे कुकुर बिलई ल पूछत देखे हो? बइला भइसा ल पूछत? इही अंतर हे बेटी, जेला कोई नहीं पूछे, तेला मोर भगवान पूछथे, भगवान पूछथे, भगवान पूछथे, भगवान पूछथे। एकरे सेती ओला ईश्वर कथे। ते तोर बेटाच ला पूछे हस, खाय हस कहिके, तोर बहू ल पूछे हस, खाय हस कहिके, तोर डोकरा ल पूछेच खाएच कहिके, तोर परिवार ल पूछेच खाएच कहिके। अतका झन बताओ बेटी हो, तुंहर घर के बइला ल पूछे? खाए हस बइला के? कइसे भइया? एको दिन पूछे तुंहर घर? रद्दा म रेंगत कुकुर तेन ल, एकाध कनी खाएच रे कुकुर कहिके? मोर बात ला सीरियस सोचू, कसम से कहत हंव, जेला कोई नहीं पूछय, तेला मोर भगवान पूछथे। एकरे सेती वो पूछत हे, पूछत हे, ते देखेच का? एकरे सेती शंकर जी किहिस, अति विचित्र हरि चरित्र, अउ जाने परम सुजान, जे मति मंद विमोह बसा, हिरदय धरई कछु आन, हिरदय धरई कछु आन, हिरदय धरई कछु आन। भगवान के चरित्र बड़ा विचित्र होथे। ओके? हाँ? एक होथे चित्र, एक होथे विचित्र, अउ एक होथे अति विचित्र। मोर पीछू ल देखव, एती ल देख ना। वो काकर चित्र हे? काकर चित्र हे वो? विवेकानंद महाराज। उही ताय का? गुरुजी, थोड़ा सोचू, ये काकर चित्र हे? छत्तीसगढ़ महतारी। ये समझ आथे कि ये विवेकानंद महाराज के चित्र हे, ये समझ आथे कि ये छत्तीसगढ़ महतारी के चित्र हे। जो समझ आता है वो है चित्र। अउ एक ठन ह दिखथे फेर समझ नहीं आय। कइसे हीरो हीरोइन मन पांच मंजिल ले मोटरसाइकिल ले कूद दीस। हीरो हीरोइन मन पांच मंजिल ले मोटरसाइकिल ले कूद दीस, फेर रोगहा गोड़ ह नहीं टूटिस। बड़ा विचित्र हे यार। ओतेक ऊंच ले कूदिस, वो कौन सा थम्स अप कि माउंटेन ड्यू? हैं? माउंटेन ड्यू ला पीथे तहने पहाड़ ले पहाड़, डर के आगे जीत हे, डर के आगे जीत हे। दिखथे कि नहीं दिखय? पर वो कूदिस ते समझ आथे? आथे बेटी? नहीं। ये होगे विचित्र। एक होथे जो नहीं हो सकता वो भी हो सकता है, वो है अति विचित्र, अति विचित्र, अति विचित्र। अच्छा, एक बात पूछत हंव, सूजी के मुनी में हाथी बुलक दिही? तोला पूछथंव वो भागा। सूजी के मुनी में हाथी बुलक दिही, बुलक दिही कका? नो, असंभव, पर बुलक दिही। हाथी बुलका दिही, हाथी बुलक जही। कब? जब ओकर कृपा होही तब, ओकर कृपा होही तब। जो नहीं हो सकता वो भी हो सकता है। वो लीला समझ नहीं सकता, ओकर लीला ला आज तक के कोई नहीं समझ सके। परम विचित्र। पथरा तउर गे, ले त बता, तुंहर गांव के पथरा तउरही? एकाध ठन गोटी ल फेंक के देखबे मनटोरा। तउरही वो? पथरा तउरही का? हाँ, टूरा बर ताली बजा, ताली बजा ए लइका। कम से कम अभी ले कोरोना के बहुत डर हे। बोल, अइसे खोल के बोलत हे। हाँ। कइसे? पथरा तउर गे कि नहीं बेटी? लकड़ी ल तउरत देखे हन, टीब ल तउरत देखे हन, पर ईश्वर के कृपा होइस बेटी, तो समुद्र में पथरा तउरे ल धर लिस, पथरा तउरे ल धर लिस, पथरा तउरे ल धर लिस। ए हरे परम विचित्र। बोल सियावर रामचंद्र की जय। तो भगवान के लीला समझ नहीं आय। अब भगवान सोचे लगे श्री शंकर जी, अब तोर लीला चलत हे, अरे लीला चलत ते हम डिस्टर्ब करना ठीक नहीं हे। मान ले जाय ककरो बबा ह रावण बने, सुन बबा, ककरो बबा रावण बने हे, लीला म निकले हे, तलवार ला चलावत हे, ओकर नाती जाके मांग दिही का, दे त बबा मोटरसाइकिल के चाबी। मांग दिही वो। मान ले तुही मन ला कहत हंव, तुंहर ददा राम बने हे। दे त पापा फीस बर पैसा कि चल देबे का? अभी वो राम हे तोर बबा, तोर ददा, ओतका बेर वो सबके ददा बने। ये लीला चलत हे, हम डिस्टर्ब नइ करंव कहिके, दुरिहा ल पांव परिस बेटी। जय जग पावन अमनोज नसावन। दुरिहा ल पांव। जय सच्चिदानंद जग पावन, अस कहि चलेउ मनोज नसावन। जय सच्चिदानंद जग पावन, अस कहि चले मनोज नसावन। दुरिहा ल पांव परिच वा, कोन हा? भगवान शिव हा। काकर? राम अउ लक्ष्मण के। दुरिहा ल पांव परिस, त सती कहे, ये ते मर गे वो। ते ये लइका मन ला देख के पांव परत हे दाई। नान नान लइका ल देख के काबर पांव परथस डोकरा, गांजा ल काबर पी डरे वो में। एकरे सेती हमर सखी सहेली मन कथे, तुंहर घर के भकला कहाँ? ते लइका मन ला देख के पांव परत हस, नान ला लइका के पांव परत हस। शिव कथे, लइका नो हे वो, ये ईश्वर हे, लीला करत हे, जगदाधार हे, परमात्मा हे, मैं ओकर पांव परत हंव। सुने बेटी, मैं ओकर पांव परत हंव। सती कथे, नो हे, आय वो, नो हे, आय, नो हे, आय, नो हे, आय, नो हे, आय। वाह, भगवान होतिस ते बाई ल खोजतिस। शिव जी कथे, तोर मन में संदेह हे का? सुन बेटी हो, तुमन ला निवेदन करत हंव, यही जगह बड़ा सार्थक भाव हे। तोला संदेह हे का? हाँ। त अइसे काम कर, तोर आवत ले मैं इही बर के खाल्हे म बइठे हंव, ते पता लगा के आ जा, परीक्षा ले लेते। हाँ, ए बेटी हो, सती बन गे सीता। एती ल देख नोनी, ए नोनी, वो, एती ल देख। हाँ, तुम्हरे जइसे बेटी मन ला आज रामचरित मानस बहुत जरूरी हे रे। हाँ, नहीं त कॉलेज कॉलेज जात हव तुमन, बतात हव मैं। सियावर रामचंद्र की जय। हाँ, नाराज मत मानहू बेटी हो। हाँ। माता सती बन गे सीता परीक्षा, जेकर इच्छा के बिना दुनिया नइ चले, तेकर परीक्षा ले बर माता सती बन गे सीता। अब तुमन ला एक ठन बात बोलत हंव बेटी, सती लिख अउ सीता लिख, दू अक्षर हे कि नहीं? सती भी दो अक्षर का है और सीता भी दो अक्षर के है, पर सती में एक मात्रा ह कामा हे? हैं? त में। एक मात्रा ह त में हे, अउ सीता में एक मात्रा ह स में। मैं गांव के बहू बेटी मन ला निवेदन करना चाहत हंव, ये जगह बइठे ते मन कई झन सती हव अउ कई झन सीता हव। सती कोन हे अउ सीता कोन हे गा? मोर ददा भइया हो, रामचरित मानस में सती सीता बन गे। सीता बनिस बेटी, पर रूप ला बनइस, ओकर गुण ला नइ अपनइस, नइ अपनइस, नइ अपनइस, नइ अपनइस। अउ सबले ज्यादा पूजा गुण के। तोर रूप कइसनो रहय रे मोर हीरा, तोर में गुण होना चाहिए। ओकरे सेती पहिली के मन बहू बेटी ल गुण देख के मांगय। गुण ला देख, ओकर रूप ला। मैं रामायण सामने बोलत हंव रे बेटी बेटा हो, तोर बहू कोनो गुणवती हे, तोर बहू गुणवती हे, तोर बेटा 150 भी कमाही, 50 जरूर बचाही। 50 जरूर बचाही, 50 जरूर बचाही, क्योंकि बहू गुणवती है, बहू कोनो बंग बंग ही है। मैं बता रहा हूं। बहू बंग बिंग, बंग बिंग, बंग बिंग, बंग बिंग। अब आज के बहू बेटी ला बोलबे नहीं सकों भैया। मैं तो मोटरसाइकिल में आवत रहिस तेला देखेंव त मैं आँखी ल बंद कर देंव। अरे हमू मन जोड़ी जांवर रहेन रे, फेर अतलंग नहीं तपेन। हमर गांव बाहिर में उतारन हमर घर के फदामा ला। लइका ल पाके रेंगय मोटरा ल अलग, गली गली पाके रेंगय, पाँव परत हंव बड़े, पाँव परत हंव ससुर, पाँव परत हंव देवर, आखिरी घर हो जाय, रोज के 150 आदमी के आशीर्वाद पाय। मैं नहीं कहत हंव तुमन पाँव परव, अतलंग झन तपव। अब तो मोटरसाइकिल सुद्धा कुरिया भीतर खुसर जाही। कोई मर्यादेच नहीं, मैं तो आँखी मूंदेंव कहिथंव ना। वो टूरी अइसे बइठे रहय, टूरा ल मसक के मार डरही तइसे बरोबर। अरे इज्जत रखो रे, हमन हमर दाई ददा के सामने हमर बाई करा गोठियाय नहीं आय। हमर ददा ल आवत देखथेन ते अंदर खुसर जाय हमर गोसइन ह, बाबूजी आ रहे हैं कि। इही तो इज्जत हे गा, इही तो रामायण हे भाई। हाँ? सुने बेटी, गुण होना चाहिए। अउ जे बहू बेटी में गुण हे ना, ते 150 कमाही तभो 50 बचाही। अउ बहू कोनो गुणवती नहीं हे, रोज के 500 कमाही तेहू नहीं बांचय। काबर? एक बेर के फेशियल के 700 लेथे। वाह, का धागा मरवाथव ना वो? पाँव परत हंव बेटी, कोनो दिन तो बिन बिनौरी के रेंगहू तइसे लागथे। लखन सिया रामचंद्र की जय। ठीक हे, अपन अपन सूट आय बहिनी, नहीं बोलन, काबर बोलबो नहीं गा? हैं? बदलते दुनिया है, बदलते जमाना है, उसके हिसाब से चल रहे हैं। बोल सियावर रामचंद्र की जय। बेटी हो, माता सती अउ सीता के चर्चा चलत, रूप ला बनई गुण ला। आगे आगे रेंगत हे, लक्ष्मण देख डरिस, भैया, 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 काय? भाभी, भाभी नो हे रे, बाई नो हे, दाई हे। ते कइसे जाने बाई नो हे, दाई हे? मैं जानत हंव, अरे समाज ला बोलत हंव, सीता कोन हे, सती कोन हे, सुनो। जे पति के आगू म नहीं रेंगय, पति के आगू म नहीं रेंगय, पति के आगू म नहीं बोलय बेटी, तिही बेटी सीता ए, सीता ए, सीता ए, सीता ए, सीता ए। अउ पति के आगू म रेंगथे, पति के आगू म बोलथे, तिही सती ए। पति हे, बोलन दे। भला है, बुरा है, जैसा भी है, मेरा पति मेरा देवता है, मेरा पति मेरा देवता है। भला है, बुरा है, जैसा भी है, भला है, बुरा है, जैसा भी है, मेरा पति मेरा देवता है, मेरा पति मेरा देवता है। तुंहर मन बर एके ठन देवता हे बेटी, भला है, बुरा है, जैसा भी है, मेरा पति मेरा देवता है। पति के सेवा कर, पति के पूजा कर, पति के अनुसार चल। तोला झोलनी, पिसान झोले के झोलनी में तोर गोसइया के मुंह देखे के जरूरत नहीं हे। तो पिक्चर ला देख के का एक ठन रीति सीखत हे। अतेक खराब हे गोसइया के रूप हा, ते पिसान झोले के झोलनी में देखथे। ना वो, वो मोबाइल। पहिली चंदा ल देखथे रे, कैमरा वाला। अइसे पिसान झोले के, तहन गोसइया ल देखथे। तेरा चेहरा इतना खराब है, ते झोलनी में देखना पड़ रहा है। लखन सिया राम चंद्र की। हमर जमाना में नहीं रहिस दादा, ये झोन नहीं देखे वाला। सही तो है गा, भाई, ईमान से। कोई जरूरी नहीं है। पति के सेवा कर, पति के अनुसार चल, तोला कोई उपास रहे के जरूरत नहीं है। पति के आगू मत रह, पति के आगू मत बोल। सगा हे त गोसइया ल बोलन दे, त कई झन मन गोसइया पिछवा जाथे, अपने लफले मार दी। हे, का जानबे? तहन सगा किथे, हमन जान डरेन वो, तोरे चलथे। अच्छा, एक ठन मोला गारी देहू देलू, ओतका बेर तोर पति ल फीलिंग महसूस होही कि नहीं? तब पति के बेइज्जती कर डरे, त तेहा झोलनी म उपास रहिबे त पता चल जाही। हैं? कैसे हो? आजकल तो मिश्रा जी के हे पशुपति अब्बड़ हे। पशुपति। हमरो घर के कहत रहे, पशुपति। हाँ, रही भैया, रही। यहाँ भले पति ह पशु हो जाए। साग देना वो, रुकना, मैं पशुपति हूँ। भात देना वो, एला रांधना वो, मैं उपास हूँ। मैं किथंव 108 किथंव, 508 बेल पत्ता ल चढ़ाबे तभो तोला फायदा नहीं है। हाँ, सियावर रामचंद्र की जय। अभी तक के मन समझे कहाँ भैया, प्रदीप मिश्रा बोले तेकर बात ला समझ में नहीं करे। एक लोटा जल सरी समस्या हल। किसी प्यासे को एक लोटा जल पिला दो, शिव जी तेरा समस्या हल कर देगा, हल कर देगा, हल कर देगा, हल कर देगा। ये है भैया, ये नहीं बाल्टी में धर के मन माने रिको। कभी प्यासे को पानी पिलाया नहीं, बाद अमृत पिलाने से क्या फायदा? मैं तो मंदिर गया, पूजा आरती की, पूजा करते हुए ये ख्याल आया, कभी मम्मी पापा की सेवा किया नहीं, तेरे घंटा हलाने से क्या फायदा, तेरे घंटा हलाने से क्या फायदा जी? बोल लखन सिया रामचंद्र की जय। पति के इज्जत कर बेटी, पति के इज्जत नहीं करिस कोन हा? सती हा। आगू नहीं रेंगना चाहिए। रेंग दिस। भगवान कथे कस वो, बइला वाला बबा कहाँ है? वो अकेला घूमत हे, तहन सती के नशा उतर गे। जान डरिस, जान डरिस। एक बात करिस गुरुजी, कछु न परीक्षा लीन गोसाई, मैं कुछ परीक्षा नहीं ले हूं किहिस, शिव जी करा झूठ बोल दिस। शिव जी किहिस, जो पत्नी अपने पति से अटूट संबंध पर झूठ बोलता है, ऐसे कुटिल पत्नी को छोड़ देना चाहिए, छोड़ देना चाहिए, छोड़ देना चाहिए, छोड़ देना चाहिए। तैं हा माता के रूप बना देच। माता सती ला छोड़ देच का? माता सती ला छोड़ दिस। 10,000 साल ले बिचारी बइठ के रहिगे बेटी। काबर? मोर ददा के, ये घर ले तोर डोली निकले हे वो, वो घर ले तोर अर्थी निकले। काबर समाई रे मोर बैरी नैना। रोज के सती पूजा करत हे। काबर समाई रे मोर बैरी नैना। काबर समाई रे मोर बैरी नैना। झूलत रहिथे तोरे चेहरा, यही हृदय के काबर समाई रे मोर बैरी नैना। श्याम काबर समाई रे मोर बैरी नैना। जादू रे, रे टोना तोरे। ये पिंजरा के काबर समा रे मोर बैरी नैना मा। काबर समा रे मोर बैरी नैना मा। झूलत रहिथे तोरे चेहरा, ये हृदय के अरमान मा। काबर समा रे मोर बैरी नैना मा, काबर समाए रे मोर बैरी नैना मा, काबर समाए रे मोर बैरी नैना मा, काबर समाए रे मोर बैरी नैना मा। 10,000 साल ले तपस्या करिस बेटी, शिव जी जागिस, सती बइठ। पर ओकर पिता यज्ञ करिस बेटी, पर बेटी में दमाद ला नइ नेवतिस। दक्ष यज्ञ करिस, बेटी दमाद ला नइ नेवतिस। सब ला जात देखिस त सती किथे, "एमन जात कहाँ हे बाबा? हमर ससुर यज्ञ करत सती, तोर ददा यज्ञ करत हे, एमन उहें जात हे, हमन ला नइ नेवते।" माता सती कथे, "कइसे नइ नेवती, हमर बाप हे, कारड ल दे रहिस होही, ये रोगहा मुसवा उसवा मन चुने होही। बइला चगल दिस होही।" अरे नी नेवते, हम जाबो। देखे, अतका झन दाई बइठे हो, बताओ, कोन मइके नहीं जाना चाहत हो, हाथ उठाओ। हैं? कोन मइके नहीं जाना चाहो बेटी? हैं? कइसे वो? डोकरी होगे तेहू मइके जाए बर रेंगत रेंगत चल दिही। हाँ। ना बेटी, अउ कोनो गांव जाय ल कहिबे त माड़ी पिराथे किही। हाँ। अब मइके जाबे वो सामबती किही त का होही, बइठत बइठत चल दूहूं किही। माता सती ल बार बार मना करिस, "झन जा, झन जा, तोर ददा नी नेवते हे, हम जाबो, हम जाबो।" अउ दाई मन ल पूछ ले, मइके जाय बर रहिथे त बिना मुड़ी कोरे चल देथे। कइसे वो दीदी? चल रे रोगहा ना, उहाँ कोर लेबो। चल रे, लइका ल बिन पज्जी के लेग जाही। चल रोगहा, तोर ममा के साइकिल में आगू में बइठ। अच्छा, एक ठन पूछंव बेटी, ओती ल आए के बेर काबर वइसने नइ करव? हैं? एती ल जाए बर होही त लइका ल अइसने लेग जाही, पीटत पीटत खसर्रा लेग जाही। हाँ, चल रोगहा, उहाँ कोर लेबो कहिके। नहीं हो, अब ओती ल आए के बेर काबर वइसने नइ करय गुरुजी? हाँ, ते 3 घंटा ल बइठे रह कुकुर कस। वो 12 बजे नहाय ल जाही बहिनी दूनों, 1:30 बजे नहा के आही, हाँ, 2 बजे खाही, 2 घंटा ल मुड़ी कोरथे। कइसे मांग हा नइ निकलत बहिनी, देख तो। तब तक 4 बज गे। 4 बजिस, रेंगे के बेर लइका ल पीट दिस। रोगहा पदोता। अब ते तो तोर ससुरार में गे हस जी। हैं? कहीं बोलबे त ओकर भाई मन तोला धंसा दिही। पावर वाली हो, कइसे मइके में ना वो? हैं? ता नड्डा बर टूरा ल धर के दुकान जा। वो टूरा अतका रोथे रोगहा। तब तक 5:30 बज गे। तहन सास आ गे। दिन बुड़त बेटा, झन जावव रे, काली बिहनिया चाय पानी झन पीहू, अइसने चल दूहू बेटा, एल जा 150, पाटन ले आ जा। एगो रोगहा पियकड़ू दमांद हा उहें फंस गे। ओतका ला तू सोचत रहिसे। मैं ईमान से बतावत हंव, जतका दमांद बिगाड़थे ना, त ई मन बिगाड़थे। ई मन, हाँ, कलेचुप निकाल के देथव ना बेटी। हाँ, सियावर रामचंद्र की जय। हैं? हम जाबो, जाबो, चल दिस सती ह बेटी। जिस घर में कोई काम ना हो, उस घर में जाना ना चाहिए। बेटी कितनी लाडली हो, उसे घर घर घुमाना ना चाहिए। पत्नी कितनी प्यारी हो, पर भेद बताना ना चाहिए, भेद बताना ना चाहिए, भेद बताना ना चाहिए। जे घर में कोई सम्मान नहीं है बेटी, नहीं जाना चाहिए, मइके में नहीं जा। बहिनी गोठियाइस, अउ कोन गोठियाइस? दाई गोठियाइस, फेर पापा नहीं बोलिस। याद करो बेटी, जेकर बाप अभी जिंदा हे तेन, अउ जेकर नहीं हे तेन ला ज्यादा याद हे। जब तक बाप जियत हे, बेटी गरजथे। अउ जब तक माँ जिंदा हे, तब तक बेटा गरजथे। हाँ। अपमान हो गे सती, अग्निकुंड में जाके गिर गे बेटी, त सती ह ना दुर्गति नहीं होय, ओकर सदगति होय। विष्णु जी 51 शक्तिपीठ के स्थापना करे, 51 टुकड़ा करे हे। आज भी माता सती जोत के रूप में बरे हे, जोत के रूप में बरे हे, जोत के रूप में बरे हे। आज भी हमर छत्तीसगढ़ में कौन सा चीज गिरे हे वो बेटी हो? माता सती के कौन से अंग गिरे हे? बोला नुआ। कोकिला ल जानथा? भाभो। सती के दांत गिरे हे बेटी, डांकनी सांकनी नदी के बीच में। बोलो दंतेश्वरी मैया की जय। वही शक्तिपीठ हे रे। इस तरह से पीलावती की संकेत बने करे भाई, तोर जय होएगा। जाथन मौसी, जाथन वो। भगवान तुमन ला अब्बड़ दिन ले जियावय दाई। हाँ, जे मन पैसा नहीं लिखवाए हो, ते मन लिखवा दू। हाँ, दे नोनी, ते खुद सुने ल बइठ गे रहे बेटी। हुदर हुदर के लिखबे के आधा ल भले रख लेबे। हाँ, हाँ, बोल लखन सिया रामचंद्र की। हमला वइसने आयोजक समिति किहिस बहिनी, त सस्ता म ले परे हन। अब्बड़ चढ़थे कि त सियावर रामचंद्र की जय। ले भैया हो, आयोजक समिति वाला हो, उद्घोषक भाई, भगवान तुहूं ल बने रखय, जेकर बिहा नहीं होही तेल बाई मिलय। है नी गा? ओला गोसइया मिलय, जेकर लइका नहीं हे, तेला लोग लइका मिलय। अउ जेमन रबी फसल बोए हो भाई, तेकर धान ह 42 कुंटल प्रति एकड़ होवय। भगवान तुमन ला बने बने रखय। नहीं गा, मंडी में झन बेचव, धान ला बोहे बोहे किंजरव। भगवान करे तुमन ला टोकन झन मिलय। सब ला मिली। 3100 के लालच में गा। सियावर रामचंद्र की जय। हमें खास करके दाई मन ला पाँव परथंव, सरकार तो ही मन बदले भैया। हाँ, पूरा 1000 के लालच में। लखन सिया रामचंद्र की जय। कैसे वो? भगवान सब घर 12-12 हजार दे भाई। सदा सुखी रहे, भगवान तुमन ला बने रखे दीदी। बोल सियावर रामचंद्र की जय। हो गे गुड्डू, अब अउ काय कहिबे नहीं गा। एकदम नमी के 2-2.5 घंटा कतका बेर निकलिस, हमला खुद पता नहीं। एक भजन, चल, बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। ताली हो जाए। तुम सी इस संसार में आदि पांच रतन है साईं। परम तुलसी के बोल मोर जीव के आधार, मोर जीव के आधार, संगवारी। प्रभु राम के नाम भैया, श्री राम के नाम संगी, ए जग में सार, ए जग में सार, संगवारी। वाल्मीकि हा कहे बकुल तेरा, ये मारा मारा रते, सात 84 के फेरा बा। जिंदा जान के हवे के, सारे रे भाई राम भजन हवे। सारे, सारे, सारे हो। जिंदा जान के हवे के, सारे रे भाई राम भजन हवे। सारे, सारे, सारे हो। कोई खवा के सबरी हा बपुपा, सबरी हा बपुपा, संगवारी। बीच कहवा घलो तर गे, पति कहवा घलो तर गे, अपन डोंगा म बैठा, अपन डोंगा म बैठा, संगवारी। माँ कहे माँ, तो पापी करके, ये दुआ बढ़ावत, जिंदगान का करके गा। जिंदगान के हरे दिन, सारे रे भाई राम भजन, सारे, सारे, सारे हो। जिंदगान के हरे दिन, सारे रे भाई राम भजन, सारे, सारे, सारे हो। जिंदगान के हरे दिन, सारे रे भाई राम भजन, सारे, सारे, सारे हो। जिंदगान के हरे दिन, सारे रे भाई राम भजन, सारे, सारे, सारे हो। सियावर रामचंद्र की जय। श्री शिवाय नमस्तुभ्यं। हर हर महादेव। हेलो।